डब्लू बबलू चंगू मंगू ए बाबा पहले गीत संगीतकार है आज का हो गई रुक जा बबुआ जी सूरदास महाराज आप रुके इहो के बहुत माने भगवती कृपा बा 4 सेकंड रो आंख बंद करे छटपटा जाइए लेकिन माई है हर जगह से हम नहीं मार सकते हर सबके हक नहीं मार सकते भाई खातिर ताली बजावा हमरा मर्द आज ले बहुत लोग गायक बा कि हारमोनियम तक देखी तबे बजा सकेला है न तकला के स्केल गबड़ा जी लेकिन कृपा हम आई के हंसला के बात नहीं के आज कार्यक्रम के 4 चांद लगौले ये लगौले बबुआ जी हां आज का कैसन गाना बताओ बाबू गोप दे मुआ देम कोच देम कबार देम सलाई रील से खोल दे मुआ के पटक देम हां जी